हमारे से हरिभक्त परायण मंडळी, याडीरी जीवात्मान सुख समाधान शांती कोमळ करतानी रात्रभर नामेर दान आणि आब थोडा वेळेन अन्नदान। जीवनेर माई धावपळेर माई कधीतरी पुण्य कमी पडविया। ये भजनेरे माध्यमे माईती याडीरे आत्मान जरूर चिरकाल शांती मळेवाळ छ। करतानी ये दुकोटा पर सेवेतानी आपण आज वेळे माईती वेळ काढन आये छा। संत को रिश्तेदारों का पता जब लगता है दुख के समय, दोस्ती का पता जब लगता है संकट की घड़ी में, पत्नी की प्यार की परीक्षा जब ली जाती है जब आदमी निर्धन होता है। पति पत्नीरो अति प्रेम छ। जना ऊ बाई आपणे मालकेन हात पकडतानी संडास लग बी ले जायवाळ वे तो पतिव्रता। दोस्ती का पता जब लगता है, दोस्त बकम छा आपण, जना एक दोस्त संकटेम छ, ऊ संकटेम ओन जर बार काढतो, यू खरो दोस्त ओळखो। रिश्तेदारों का पता, आज तडको जात्रा तरी वेळे माईती वेळ काढन खरे सगासेण आज आपणे दुकोटा पर सदर आये छा करतानी सज्जनो, बोलेवाळो बोलेर धुंदेर माई रच, पण सांभळेवाळ जरूर विचार करस। रात भरेती 4 वाजे ताणू भजन चालू छ। आपणे प्रत्येकेन विचार करेर छ, बोलेवाळो बोलरोच आणि आपणे ताणू लोन पुचारोच। आज आचो विचार, आज जगेन कधीतरी कमी पडस। सांजवणा देखा जा, प्रत्येक दांडीर माई 5-10 लोक, घणे वेगे 50 लोक। कारण की अपेक्षा कोनी री आज, सांभळेर अपेक्षा छेई छा, दान धर्मेर कती अपेक्षा छेई छा माय बापो, करतानी ऊ दान आपणे कधीतरी काम पडच। सांजवणा जर लोक आवच तांडेमेर आजूबाजू ये भजने सारू आई। काई अपेक्षा कोनी री भजन सांभळेर आप लोक। ई फक्त घरधणी काई केवा येरे सारू आन बेसस। हम जो आये छा, हम भी काईतरी लेन देन आये छा। अब प्रेम महाराज को काई लेतो कोनी, काई देतो कोनी म्हणा, असे माईती काई उत्तर सोरो। पण येरे माईती असे कोई लोक छ की लेन आये। म बी सुद्धा लेन आयो छू। लेन देन तमने आपण कधीतरी काई केन आये छा सज्जनो, तो येरे माईती जे सत्य छ, ईज आपणे ताणू पोचायेर प्रयत्न करू छू आणि भजने सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। रघुनाथ भगवान की जय। छ काई मालम रे, छ काई मालम। कतरा हाल छ याडी बापेर। हाव नी। याडी बापेर कोई बोलरे कोनी के? वा, वा, वा। याडी बापेर कोई पेपर नाकरे कोनी के? हाव नी। याडी बापेर कोई कादंबरी लखरे कोनी के? वा, वा, वा। पुस्तक लखरे कोनी के? हा, हा। से लखरे। वा। मग तू आपणे कन 10 रुपया। हा। 10 रुपया माईती 5 रुपयाला एक बाटी लो। जरूर। अन ऊ बाटी आपण भूक भगा लागस। वा। पण वोच 5 रुपयाला एक पुस्तक लो। शाबास। वो पुस्तक कू जीवन जगेर छ ई शिकाव। अरे वा, वा, वा। छ नी आपणे 10 रुपया। हा, हा। 5 रुपयाला बाटी लिया, वो भूक भगा नाकच। वा। पण 5 रुपयाला जर पुस्तक लिहिलं तो आपलं जीवन जगेरो। शाबास। ई शिकाव छी। शिकाव। हे बांध पाछो ना घर तुम्हारे। हे सारी घरे बांधे जाणारे। जगे वेतो तो अंधारो। अंधारो। वो तो कुण सवाली केरो। हा। थोडसे लारा देखो 25-30 वर्ष। वाह। आज जो सिलाप छे, ये सिलाप हेते कोनी। वाह। 30 वर्षेरे, 35 वर्षेरे, 40 वर्षेरे परत देखी। हा। केमो जन्म वो आपणो? हा, पान भातोडा। खड कचरो हमारे घरे पर। अरे वाह। अन ओरे माई याडी आणि बाप आपणेन जन्म दिने। शाबास। आजेर तरुणेन समजरो कोनी बा। वाह, वाह, वाह। आजेर सिलापेम जन्म रेरे छ, हा, हा। दवाखानेर माई जन्म वेरो। अरे वाह। पण वो एक प्रसंग असो माय बापू की आपण पान पाचोळार माई जन्मे छा। शाबास। आज हम दो हमारे दो। वाह। 30 वर्षेरे लारा देखे, हा, हा। तो असो कार्यक्रम न र। वाह, वाह, न र। चार पाच, अब ये देखे पाच बाई। हा। दी भेनस। शाबास। सात वेगे कोनी? वेगे, वेगे। पछे सात जीवेन दी जीव पोसे कोनी? हा, जरूर पोसे। सात जीवेन वो दी जीव पोसे, हा, हा। वो दी जीव वोनूर कर्तव्य पार पाडे। जरूर पाडे। पण आपणो कर्तव्य छे, आपणो पार पाडणो। हा। पाडरेच काई? हा। पाच पाच बेटा वे, बाद में याडी बाप अलग। वाह, वाह, वाह। ई शिकन जावे रे माहिती। हा, हा। मोठपणे माई भलो छे इच्छा। वा रे वा। कारण हा, हा। सुखद दादी, सुखद खोडी। वा भाई वा। कवी हनु बणच काई? बडे। वाह। कवी जगेरो रीत देखस। जरूर देखस। आचो भला गणेश बोबडे, जिल्हा परिषदेरो सदस्य हमारे गणेश बोबडे समिती साहेब समिती 101 रुपया बद्दल धन्यवाद। अंकुश पवार, ग्राम पंचायत सदस्य, ओनू समिती सुद्धा 51 रुपया बद्दल धन्यवाद। कारण सज्जनो करत सा। हा। सुखद बाटी र, सुखद खोडी र, असो परिवार संसारो याडी आणि बाप धकाय। जरूर धकाय। ईच कोनी। हालच सज्जनो याडी आणि हाल मत करो। वा, वा। एक दन तम हाल करी तो तमारो बेताल वेजाव। येथेच कर, येथेच भर. लपशील कोटभर. कते तण जपेवाळ छा। हा। आतेरोच कर्म केले, कर्म तेची भोगाया आले। हा। जसो जसो आपण करिया, हा, वसो वसो भरणू लागत। वसो फळ मिळत। वा। कारण चालू विषय पर पंजाब राठोड, अरे वा, पिंपळखुटा समिती 21 रुपया बद्दल धन्यवाद। समजन लेणो गरजेर छ सज्जनो। अरे वा। आछे विचार आज केनी कोनी पटले। शाबास। जतरा वाईट बोलेवाळ छ। हा। हमारा हरिभक्त परायण प्रेम महाराज को। वा। जतरा जतरा वाईट बोलरो छ, हा, हा। वोनून ज्यादा मुसारो झाली। जरूर छ। जे आछे बोलेवाळ छ, वोनून कमी। हा। ध्यान रखाडो एकदम। वा। ईच काम पडेवाळ छ। हा नी। अमेरिकारो कुतरा। वा। भारतीय माई विमाने बेसाड़िया। आयो, आयो। मुंबई माई विमानतळे उतरो। हा, हा, हा। आणि आपणे भारतीय माई भिडगे दी चार पाच। शाबास। जर येरे पूछे की अमेरिका माई थंडोगार वातावरण छ, हा। सुखमय वातावरण छ, हा। पण तू अमेरिका छोडतानी भारतीय कसे नाही? कसे नाही लागो? हमारे महाराष्ट्र। हा। अमेरिकारो कुतरा केला, वात खर छ तमार। जरूर छ। से वातावरण आचोच। आचोच। पण ओडी भुके के लागो। हा, हा। गोळी घालून मार नाकीस। वाह। ये ताकदी अमेरिका छोडतानी तमार महाराष्ट्र माई आई चुका लागो। पण हमार महाराष्ट्र मा असो काई दिसाय तो? हा। आई सर। हा, हा। ये केला तमार महाराष्ट्र मा कोई भूको? हा, चालच के लागो। बंधन छी सके। हा, हा। भुकेर पिसा लेरे सज्जनो। वा, वा, वा। समजन फक्त तमारो जो भाग मन असो दिसावच। हा, हा। रात्री प्रेम महाराज हमारो गोपीचंद महाराज के। वा। चार वेद आयच केला। हा। वेदे रूप मा दोमत माय बाबा। वा। खूप कमी छ। हा। फक्त दिसावत। करतानी केणो पडच। शाबास। फक्त आचो सांभळो जीवनेर माई। वा रे वा। तमारो संसार, तमारो परिवार, तमारो जीवन निश्चित सुखी रेवाळो छे, सुखी वेसे रेवाळो छे। हा, हा। हरी नाम लगाचा भारी ती सजना, कोई नाही जागना। राम नाम लगे भारी ती सजना। भगवान नाम मीठो छ। हा। गोपीचंद महाराज को राते। वा रे वा। भजन वेरोच। हा। पण भजन माईती नाम बी हो। वेरोच। वरो नाम भजन छ। जरूर छ। राजा पीदो, रंक पीदो, लीधो भारी भजन। राजा पीदो, रंक पीदो, लीधे भारी भजन। ए हा। पीदो भोग लीधे सदा। ए बोला, बोला, बोला। ए भैया। हा। राजा पीदो, रंक पीदो, लीधे भारी भजन। पाणी पूरा पीदो, भोग सगळे सदा। ए हा। राजा बाबा के माला को मोठे सजना। राजाई पीदो, रंकाई पीदो, हा, हा। लीधे भारी मजा। वा, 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 वा। अन रोज पुरती भोग लीधे सजा। वा, वा, वा। राजा रावण गमा नाको मोको सजन। नाही कोणीतरी चाखन देखो। विषय विषयेचा बळी पाडू। हा, हा। गोड प्राणार्थ लागे कडू। कडू। कडू विषय गोडू तो जीवासी झाला। शाबास। दारू खाट बडा सर। हा। पितू पितू पियन लागो। वा, वा, वा। बीडी ती सारी खासी आई। आई, आई। पितू पितू पियन लागो। लागो। तमाकू ती दांत सडगे। हा, हा। खातू खातू खायन लागो। हा, चव लागी। जे कडी वस्तू मीठ लागरी छ, वा। मीठाच कडी लागरी छ, कडी। लागरी छ। वाल्या गोळी चाख लीधो तुला। वाल्या गोळी चाख लीधो पुराणे मनोंत। पडला मेरो बाप कसे मोरो झाला पंच। वाल्या गोळी चाख लीधो पुराणे मनोंत। पडला मेरो बाप कसे मोरो झाला पंच। से घमेले मारी कल्पना के सजना। वाल्या गोळी कतरा पाप किदो? घणो पाप किदो। भयानक पाप किदो। हा। रामायण कच सात राजाना पापेरी घणो काकरा। जरूर घणो। ऊन नामेती बळन खाक वेगी। वेगी, वेगी। वाल्या गोळी चाख लीधो पुराणे मनोंच। हा, हा, हा। पडला तेरो बाप कसे बोलो ताला पंच। जरूर छ। येन पुण्य लागस। वा, वा, वा। संत को, हा। पुण्याची पावटी सरे। जरूर। इंद्रपणाची मुठी उतरे। हा, हा। येणे लागे माघारी मूर्ख लोका। अरे वा। ए भिया, हा, बरं। पुण्येर गठडी बांध, हा, हा। पुरे माध्यमेती जीवन जगणो लागत, जगणो। लागो छे। राम नाम जडी भिया रोगा छोटाडी। हा, हा। रामे वास शबरी नाम करन मरगी। बोला। राम नाम जडी तू रोगा छोटाडी। हा, हा, हा। रामे वास शबरी नाम करन मरगी। ओरी विचार पुरी पुराणा राम नाम जडी भिया रोगा छो करगी। रामे वास शबरी नाम करन मरगी। मरगी, मरगी। बाई मनक्या प्रभाती काई करच? एक ओरडा भरतानी धोणो धोयेन ले जाव। हा, ले जाव। साबण केन लगाव? कपडा। साबण कपडान लगावच, हा, पण हात आपोआप धरावच। अरे वा, वा। सत संगत करो, हा। सत भजन सांभळ। हा, जरूर। तारो उधार होच, उधार। नाम लेवाळे भिया। नाम लेवाळे भिया, नाम अभी बाकी छे। नाम ले तू प्राण छोड़ो, तारी आंखी देखी छे। नाम लेवाळे भिया, नाम अभी बाकी छे। नाम ले तू प्राण छोड़ो, तारी आंखी देखी छे। अरे संत खानी कभी धोखो सजना, कोई डर। नाम लेवाळेर लार यादी बाकी छ। हा। नाम ले तू प्राण छोडो, मारी आंकी देखी। देखी छ। नाम लेतू लेतू साधु संत प्राण छोडे। अरे वा। अन संत वळकू आयेनी सज्जनो। आज हा हमारो गुलाब जाधव रेवा सराळा, हमारे गुलाब या संगती चालू विषय पर 100 रुपया ओर बद्दल धन्यवाद। खरे संत वळकू आयेनी। म तो हरवी। वा। ज्ञानेश्वरी कच। जरूर। म तो हरी पिशे पण मिरवी। हा। आवडोनिया। अरे वा। जे वाते सारू आवचो कळे देनी साधु संत। शाबास। आपणे सरीका दिसावचो। हा नी। आपणे सरीका सारी कार्य छोडो। जरूर। पण ओरे माहिती संत वेन चले जाव, संत वेन। रामराव बापू संत वो समाजेरो। जरूर वो। वळकू आये के? हा, हा। वळकू कोनी आये। अरे वा। खरो संत वळकू आयेनी सज्जनो। हा, हा। आज नकली लार विचार छ हमार। अरे वा। कारण संत समाधी माहिती चलगो। हा, हा। एक कडवो बोलूचू आणि थांबूचू। वा, वा, वा। कारण सो रामराव बापूर विषय छ। हा, हा। काई कुरे रामरायारी वात बंजारा सारी वेगी अंधेरी। काई कुरे रामरायारी वात बंजारा सारी। कवडा संत झाले। हा, मोठो छ। निरंकारी, वा। ब्रह्मचारी, जरूर। आणि शाकाहारी। शाबास, शाबास। आवडा थोर थोर संत आपणे माहिती चलगो। हा। और काही बात तुमने न करन चालू विषय पर हमारो हरिभक्त परायण गिरधारी महाराज चालू विषय पर 21 रुपयाचो संमती, ओर बद्दल धन्यवाद। वा, वा, वा। काई कुरे मारो बाप रे। अशा प्रकारे साधू निकळन चलगो। हा। वादळीना छोरा दिनो लिंबू आकाराती। अवतारी चलगो माळेनी मांगेती। वादळीना छोरा दिनो लिंबू आकाराती। अरे अवतारी चलगो माळेनी मांगेती। कदलाई की। हा, शामराव महाराज जामोसू हमारे भतीजे संमती चालू विषय पर 21 रुपयाचो बद्दल धन्यवाद। करतानी सज्जनो, साधु वेन चलगो। अबुले से बाई तारो पाणी करे। करतानी चलगो, गोरु देवा। तारे सारू। पार्थिव, अबुले से माई तारो पार्थिव पड़ो। वा, वा, वा। करतानी चलगो समाजेन वगाड़ो। वगाड़ो। ये समाज वगाड़ो हुआ। हा। करतानी सज्जनो रामराव बापू जो र। अरे वा। आज झाकणो तो समाज है। शाबास। एखादी मराठी समाजेम जान जर के हमारो संत, वा। निरंकारी ब्रह्मचारी शाकाहारी र। हा, हा। घडीभर विचार करत झाले। जरूर। किंमत कोनी किदो समाज। शाबास। किमतेवाळा भलो, भलो। मांगीलाल केरो करा गोरु करा छाया। अवतारी चलगो माळेनी सेवा भाया। बोला, बोला, बोला। मांगीलाल केरो करा गोरु करा छाया। अवतारी चलगो माळेनी सेवा भाया। कदराई की सेवादास महाराज तुला प्रार्थना छ। हा, हा। रामराव बापू तुला प्रार्थना छ। जरूर छ। ज्ञानी समाज छ। अरे वा। येन सुज्ञान बनार प्रयत्न कर। शाबास। रात्रभरी मार भजनेर पुण्य हो। वा, वा, वा। ई पुण्य याडी आत्मान चिरकाल शांती द। हा। ईश्वरचरणी प्रार्थना करूचू, सेवादास महाराजांनी प्रार्थना करन थांबवूचू। वा, वा, वा। डोळे बनाए बसू दो भाया। चल देना बाबे धिमराबा। नवसकली दोषी बाई जाणे। शेवटी हमारे हरिभक्त परायण दशरथ महाराज, हमारे दशरथ महाराज ये समुती कार्यक्रम समाप्ती वेळा 51 रुपया मळे, ओर समुती धन्यवाद, धन्यवाद।